अरे आवो आवो बीनणी, अरे बीनणी थे अठे रेवो? अरे मैं तो केवूं हूँ कि आजकल कुण बीनणियों गांव में रेवे, हेंग हेरा माय जाई जाई ने रेवे। अरे थोने ठा है, मारे खुद रे स्यार बीनणियों आवे, स्यार। अरे एक ही मारे कने नी रेवे, हेंग वणार विंदर हाथे गी ने हेंग जाई जाई ने हेरा में रेवे। मैं तो केवूं थे अठे कोई करो, थे ही पुटा हेर में रो नी। अरे मैं तो अठे ईस रेवूं। अरे थोने तो ठा कोनी कोई। अरे मारे हाउजी रे तो मैं एका एक बींदणी हूँ। जण वास्ते पछे मने ए केवे थने तो अठे रेवणो ईस पड़ी। जणु मैं तो अठे ईस रेवूं, और सेवा कुण करे? ने बींदणी थारा हाउजी नी आया भजना में? अरे मारा हाउजी रे के गोडा घणा दुखे के, जको मा हाउजी केवे के आज बींदणी मारे तो गोडा घणा दुखे ने थू जापे भजना माय, पछे नी आवो ने तो कई के अणो घरों ठा पड़ी कि भाई वणा घरे हमस्यार मेल्या तो वे तो कोई आया ही कोनी, जण वास्ते मैं आई हूँ। अरे बीनणी, मैं थोने एक बात केवूं, अरे थे कने पाछी केवा केवी करजो मती। अरे मने तो लागे थे कोई पढ़िया लिखिया हो ने थोने थोरा हाउजी अठे गों माय टेक दिया। हाँ, ने मैं तो पहला हुण्यो ही हतो थारा हाउजी रे मुंडा हूँ कि भाई मारी बींदणी तो नौकरी करे। हैं, थे तो पहला नौकरी करता। ए भाई, देखो ए भाई, मने तो मारे जोरदार दी आवे ने थोने अठे लाई ने टेक दिया है। हाँ, पढ़ोड़ी तो है हूँ मैं ने नौकरी करती, बाकी कोई करूँ, मारा धणी केवे के मारी माँ बूढ़ी है ने सेवा करनी पड़ी, जको थू अठीस रे, मने हाथे नी ले जावे, मैं करूँ कोई। अरे बीनणी, थोने हाल ठा कोनी है। देखो थे, हमें वरसाद वरियो नी तो खेतों माय कोम वई। पसे हाउजी रोज जाई खेतों माय ने पसे कई बीनणी, आज थोड़ीक मारे सा लेने पी आईजे खेत माय। एक दिन सा लेने जाओ, दूसरे दिन कई बीनणी पाणी लेने आईजे, पाणी लेने जाओ। अरे बीनणी, आव थोड़ो कोदाळो लेने, थोड़ो बहुत कोम करा। जणे पसे कोम करावणो पड़ी। दूसरे दिन कई बीनणी एक उमरो ही ले, बैठी बैठी कोई करे। जणे एक उमरो लेवाड़ी। तीसरे दिन कई बीनणी हाथे हाथे परोस लेनी, पसे घरे बैठी बैठी कोई करे, वड़िया तो हाथे ही नी आवे। अरे भाई, मने तो थोरी घणी दी आवे बीनणी के ओ तावड़ो पड़ी भाई, भोट पड़े तावड़ा री तो ने। पसे थो एड़ा फूटरा मस्त जोणे के गोरा गट गोरे लोगों रे ज्यूं। भाई, थोरो कलर चेंज वई ने पसे अठे काला पड़ो। भाई, मैं तुम्हारे वे जको हंसी बात केवूं भाई बीनणी ओ, थे मारो नाम लईजो मती। अरे बीनणी, कोई केवूं थोने, अरे मैं आई के जणी एड़ी गोरी गट कुकड़ा रे इंडा वे जड़ी हती। बाकी कोई करूं, अठे तावड़े कोम करे करे न करे करे न काली कट पड़ी है। ने पछे मो तो हमें कोई करो, हमें मजबूरी है, करनो ही पड़ी। कटे जाओ, मोर तो वींदी अठीस रेवे ने वे ही खेतीबाड़ी रो कोम करे, जण पछे मो कटे जाओ। जण वास्ते थोने केवूं के थे अठे काला क्यों पड़ो हो? जण वास्ते बीनणी, मैं तो यूं केवूं के थोने तो हेर में रहणो सीजे। अरे क्यों आ थोरो हेंग मेकअप खराब करो, क्यों हो? पछे थोने ठा है, हाऊ ने तो लोभ पड़े। जणे की के हाँ बीनणी, आज तो मुंगोरी फुला तोड़न हाल, आज तली वाढन हाल, आज तो सारो वाढनो। ने हो ले जाई थोने, ने थोरो हेंग कलर रो पापो काटी। हैं, आजकल बीनणियों, ए भाई कुण रेवे? जटे बीन रेवे, जटे जटे रेवे। मोर तो वे स्यार दन के दियो वो कि भाई रो नी अठे स्यार दन, कोई मार थोड़ो घणो खेत रो काम कराईजो, जको नी रेवे भाई, कई नखरा करे। हाँ, हाँ, न मो वटे नी रेवीजे, न मने टाइंगे कोनी, न मने सूट नी वेवे न। हमें कोई करूँ, मैं अठे राखे तो ही पछे हमें मैं केवूं, हमें मने कोई नी केवूं, मैं तुम्हारे जटे राखे जटे ही रेवणो है न, पछे बीजो हमें कोई कर सकूँ। अरे बीनणी, मैं तो घणो हुलो केवूं, अरे एक वालो चेहरो खराब वेगो नी, पछे कई क्रीमो मंगावो ने, कई क्रीमो लगावो ने, वो करो ने, वो लगावो ने, तो ही सही नी वेवे नी जणे, सही है जर बढ़िया है। अरे बीनणी, मैं तो घणो हुलो केवूं, अरे थोरी हऊ ने मैं जाणूं कोनी, अरे एक नंबर री चंट खोपड़ी है थोरी हऊ। हाँ, मैं तो केवूं, थे कोटा कीकरी निभाव रिया हो, थे भला घरो री हो। अरे, दूजी वेती नी, तो अतरा दन अठे टकती कोनी। वाह भाई बीनणी हो, देखो, मैं मारे कोई नी कियो हो। मारे कोई करनो भाई बीनणी भाई, थे भले अठे रेवो, ने थे भले वटे रेवो। अपोरे कोई लेण देणो, मैं तुम्हारे भाई, मारे जाऊँ, मारे मोड़ो वे रियो। घरे कोम पड़ियो कतरी। सासू जी, मैं कोई केव रियो? अरे, मारी बात हुणो पहला एक। अरे बीनणी, कोई कहणो है? अरे, तू पहला घरो काम कर ले, ने पछे तो बातों इस करनी है। अरे, थने तो ठा है, मारो गोडो घणो दुखे है, जको मऊ तो आगो पाछो ही नी वेवीजो, नीतर थोड़ो काम मैं पो करती। अरे, हैं, काम यूं पड़ियो, तू जाइन पहला काम कर दे। अरे सासू जी, मैं कोई कह रियो, अरे थे पहला मारी बात हुणो, हेंग काम काम, हेंग कोई काम रो मार ठेको थोड़ी लीधोड़ो जको। मैं थाने कोई कह रियो, पहला मारी बात हुण लीजो। हाँ बोल बीनणी, वा बोल, थू पहला कह दे बात, पसे काम करजे। सासू जी, मैं कोई कह रियो, हमें देखो, मैं अठे मारे गांव में नी रहूं, मैं तो मारे मायरा हाथे जाऊं, मैं अठे नी रहूं। सासू जी, हेंग बीनणियों शहर में रेवे नी, तो मैं हमें शहर में रहूं, अठे गांव में नी रहूं। अरे बीनणी, ये नवा नाटक कठू हीक ने आई है? अरे सासू जी, मने दूजी बात रो ठा कोनी, मारी शहर में जावणो है ने मैं शहर में रहूं ने पंखा री ने कूलर री, एसी री हवा खाऊं। अरे सासू जी, मैं अठे की तावड़े बळन आई है, मारे पढ़ाई कीधोड़ी कोई मतलब निकलियो अतरी? नी सासू जी, थे को मारा मम्मी पापा अतरा रुपया घाल ने मने अतरी पढ़ाई है, ने मैं हमें घर में खाली थोड़ा घर रो काम करूँ, जण मारो कोई मतलब निकली? मैं तो कहूँ मैं शहर जाऊँ, मैं नौकरी करूँ, मैं खुद कमाऊँ, जण वास्ते मारे अठे नी रहणो, मैं तो मारे मैं जाऊँ। अरे कोई करूँ हमें, गोडो दुखतो दुखतो ने मैं होरी दोरी वठे भजनों में गी परी वेती, तो ओ मारी बीनणी रे नवो नाटक शुरू नी वेतो। अरे ओ को ठा कणो भलो वियो, जको मारी बीनणी ने हिकाई ने ओ शहर जावा रो धूतको झेलियो। अरे थोने तो ठा है, अण बीनणियों ने कठी बारे मेला रो काम कोनी, कनी बारे मेली अबके जबके। हिकाण वाले तो यूं ताको राखे कि आ बीनणी आई ने हमें अने फुलड़ी पाड़ो। अरे आ अठे हाऊ री सेवा क्यों करे? मोरी बीनणी तो नी करे। अरे सासू जी, थे कोई बोलो रिया, मने कोई ठा नी पड़ी रियो। अरे मैं तो मारे देखो था बेटा ने फोन करे ने कह दो, मैं मार बैग भरू रियो, पसे मैं जाऊ रियो। हाँ हाँ, वा बर रेवा दे, रेवा दे, थे काने फोन करो, मैं खुद ही फोन करने कह दूँ। अरे बीनणी बेटा, थने तो ठा ई है, मारा कतरा गोडा दुखे न, थू परी जाई, जणे काम कुण करी बेटा? अरे शहर में कोई पड़ियो एड़ो? अरे बीनणी, शहर में अतरो कोई नी पड़ियो एड़ो। अरे नी तो सोका खावा रा मले, ने नी सोका कठी जावा रा, ने ये एड़ा नाळे री वैना आवे ने बीनणी। अरे बीनणी, मारो केणो मोने के, अरे थू वठे शहर जाई ने थारो पीर कतरो आगो पड़ी, हैं? अरे थने तो जसे जणी थू केवे के आज मारी बाई राते जोगो जो मारे पीर जाऊं, तो आज मारे काकी रे वठे है जको मैं मारे पीर जाऊं। अरे वठू हेंग दन कठे आ थोड़े आवी जे जको। अरे वठे बारे गियो पसे, 12 महीना 2 साल पासो पीरियो रो मुंडो ही को देखी जे। अरे सासू जी, आ तो थे बात हासी कीधी। हूँ भाई, मैं बारे जाऊँ तो मैं पीर कीकर जाऊँ? अरे सासू जी, मने अतरी भोली मती हमजो। अरे थे काला मती वणावो। अरे थे पीर मेलो कदी हो मने? अरे मैं यूं केवूं हेंग दन कि सासू जी मारे पीर जाणो, मारे पीर जाणो, बाकी मेले थोड़ी, आज मारे गोडो दुखे ने, आज मारे कमर दुखे ने। सासू जी, मैं हमें कोई नी जाणू, देखो मारे तो जाणो, बारे तो जाणो है। हेलो, हुणो कोनी, मैं कोई केवू री हूँ, मैं आऊ री हूँ बारे, जको कमरो लेन तैयार राखजो। अरे बारे आई ने अठे कोई करी ने, अठे कठे कमरा है ने, अरे थने ठा कोनी के धंधा बरोबर हाल हाले कोनी ने, अरे थू अठे आई जी, थने तो ठा ई है मारी बाई रा गोडा ने कमर ने दुखे ने घरे वठे काम कुण करी? अरे मने मां ठा कोनी क्यों, मारे को ठेको थोड़ी लीधोड़ो एकली जको। थोरे बाई पापा लागे ने थे तो थोरे पुटा बारे जाइन बेगा ने मने अठे राखे, थने ठा कोनी था बाई रो हबाव केड़ो, मैं मां नी रहूं अठे। अरे मैं कोई केवू रियो हूँ, अरे थोड़ाक दन ढब जा पसे पोरे अठे मकान ले लूं किरायो, जे वणो नी दो जणो ने अठे लाई दूं, थू ही अठे आई जीजे। थोड़ाक दन वर ढब जा, वो घड़ी में एड़ो कोई वियो? अरे मैं कोई करूं? अरे मने तो बरोबर पूरो शक वण माथे लागे। अरे जरूर वा इस मारी बीनणी ने हिकाई वी, क्यों के वने खुद रे बेटा अठे, वो रे कोनी अठे, जको मारी बीनणी ने भड़काई। अरे थू मारी बीनणी ने भड़काई, थने कोई मली है पोस पसी है? आ देख घर में घोड़ो घालियो, आ के मैं जाऊँ बारे, जाऊँ बारे, जाऊँ। देखो मैं कोई केवू री हूँ, थे मकान री व्यवस्था कर दीजो, मैं मारे आऊ री हूँ, मैं अठे नी रहूँ। थे वीडियो ने लाइक कर दीजो, सब्सक्राइब कर दीजो।